राम राम गा संगवारी, तो कैसे मन? मैं उम्मीद करता हूँ कतई बढ़िया हो। आज के वीडियो कुछ बढ़िया होने वाला है, ठीक है ना। हमन कुछ दिन पहली वीडियो बनाए रहे हन, अउ हमन अभी जस्ट 2-3 दिन पहली मिर्ची सन बनाए रहे हन वीडियो, ठीक है ना। तो हमन आज हमर मन के पास में एक ठो ये कपड़ा है ब्लैक टाइप से, ठीक है ना। अउ एक टाइप से तो थोड़ा सी ब्लैक टाइप में है और एक टाइप से थोड़ा से गंदा टाइप में हो गए, ठीक है ना। ये कपड़ा ये दे, ये टाइप से थोड़ा गंदा टाइप से और ये टाइप से थोड़ा से ब्लैक टाइप से, ठीक है ना। तो आज हमन ये कपड़ा ला हमन डालने वाला हन रिन वाइटनर में 24 घंटा के लिए फिर से, ठीक है ना। तो हमन ह रिन वाइटनर में 24 घंटा के लिए डाल देबो कपड़ा ला। वो हमन देखथन कि का कपड़ा के अगर ये गंदा टाइप से दिखत वो निकल जही या ये ब्लैक कलर उड़ जही या का होही या कैसे होही तेला, ठीक है ना। इल हमन जाने बर आज हमन फिर से आ गए हन रिन वाइटनर ला लेके, ठीक है ना। तो हमन 24 घंटा बर ये रिन वाइटनर ला हमन डालने वाला हन अउ कपड़ा में, ठीक है ना। तो चलो फिर हमन सीधा सीधा वीडियो ला चालू करथन। तो जैसे कि संगवारी हो, मैं अभी आप मन ला बताऊं कि हमन का करने वाला हन, ठीक है ना। तो हमन ये कपड़ा ला सीधा हमन डालबो रिन वाइटनर में। तो हमन सीधा टाइम पास ना करते, सीधा चालू करते। ये हमर रिन वाइटनर के ढक्कन बाहर और ये हमर रिन वाइटनर ग्लास में ये, ठीक है ना। ये कुछ इस टाइप से, हमारे हिसाब से इतना रिन वाइटनर बहुत ज़्यादा हो जाही वैसे भी, ठीक है ना। तो हमन ये ढक्कन ला बंद कर लेथन एकर। हमर इतना रिन वाइटनर काफी, ये दे देख सकत हो आप मन, ये दे। और ये हमर कपड़ा है, ये वाला देख सकत हो, ये दे, ये साइड से थोड़ा से इस टाइप से और ये साइड से थोड़ा से इस टाइप से, ठीक है ना। तो हमन एला हमन डालने वाला हन ये कपड़ा में। हमन लगभग एला कपड़ा 24 घंटा के लिए डाले हन। अब हमन देखथन 24 घंटा बाद कि एकर कपड़ा के कलर का होथे, कैसे होथे, ठीक है ना। तो चलो मिलथन हमन 24 घंटा बाद। One eternity later. त संगवारी हो, हो गए हमर मन के ये कपड़ा ला रिन वाइटनर में डाले 24 घंटा, ठीक है ना। तो हमन ह 24 घंटा बाद, लगभग 24 घंटा से बहुत ज़्यादा हो चुके हैं, ठीक है ना। तो हमन 24 घंटा बाद हमन ह आ गए हन ये कपड़ा ला निकाले बर। ये देख सकत हो, हमन जब ये कपड़ा ला डाले हन त कैसे रहिस आप मन ला पता ही होही, ठीक है ना। अउ अब कैसे हो गए देख सकत हो, देखो एकर कलर ला, पूरा वाइट कलर हो गए कपड़ा के। कपड़ा के कलर रहिस हे ब्लैक, लेकिन अब हो चुके हैं कपड़ा के कलर वाइट। ये देख सकत हो आप मन, ठीक है ना। ये दे, ये देखो, ये कुछ इस टाइप से, कुछ इस टाइप से दे वाइट कलर हो गए कपड़ा, मतलब एकदम वाइट नहीं हो है, थोड़ा से ब्राउनिश टाइप में वाइट है, ठीक है ना। देख सकत हो, ये दे, ये दे, देखो पूरा कपड़ा वाइट हो गए, ये दे। तो ये रहिस हे रिन वाइटनर के कमाल। तो आज की वीडियो ये हरे, तो फिर मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए राम राम और जय जोहार।